नमस्कार, हरिओम, जय महादेव जी। आप सब मेहमानों रो SPG 02 vlog video में घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज मैं आपने बात सुनाऊं पंच परमेश्वर। दोस्तों, बहुत ही शानदार और एक सत्य रो न्याय किकर कियो पंचे, उण आधार माथे एक बात है। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। चैनल माथे जका भी मेहमान पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और आप ऑल माथे चेक कर लीजो। तो दोस्तों, क्या है नी, पंच परमेश्वर जो पंचायती सही करे, न्याय री पंचायती करे, न्याय में बात करे, जद तो पंचों ने एक भगवान रो दर्जो दियोड़ो है। और जो आगलो अपने माथे घाल दे और कहो भाई, हे पंचों, जको भी पंचायती करनी है, वा सब आप रे हाथ में है। वो सब कुछ पंचों ने हूंप दे, सब बात पंचों ने बता दे, उणने पसे ही पंच अगर गलत पंचायती कर दे, तो पसे ईश्वर जाणे। नहीं तो पांच पंच भेळा हो जो भी बात करे, वा बात वो आखर कोनी भोंगे कोनी, क्योंकि पंचों रे मों परमेश्वर रो वास होवे। तो एक कोई पहला री टाइम री कोई बात है, कोई एक गांव रे मों एक जोरावर नाम रो एक व्यक्ति रहतो। तो उण गांव रे मों उणने जमीन जागीरी भी ही, धंधो वगैरह भी हो, पर कोई दिन एड़ो समय आयो तो खेती वगैरह पाकी कोनी, घर रे मों गरीबी आ गई। अब कमावणे वास्ते उणने बहुत दूर तक बाहर जावणो हो। मन रे मों विचार देखियो, कहीं मौको मिलतो वे अन 2 रुपया कने वे तो बाहर जको कमावण वास्ते जातो रहूं। जोरावर रहण वालो प्रतापगढ़ रो हो और प्रतापगढ़ हूं एक 50 कोस माथे एक नगरी ही जिणरो नाम हो रतनगढ़। और रतनगढ़ रे मों कई व्यापारी लोग रहता और उठे धंधो वगैरह भी हो जातो। जोरावर मन रे मांय विचार देखियो, मैं रतनगढ़ जाऊं, भौं घणी है, और मैं उठे जाऊं तो हफते ताणी पासो आईजी कोनी, पासो से कोनी आईजी, तो जब भला जमीन जागीरिया कई काम री, क्यों नी आ जमीन जायदाद मैं अठूं बेच दूं और मैं रतनगढ़ रे मों जा उठे ही है जको रहवासी बण जाऊं। वो जोरावर जकी भी घणी थोड़ी कीमत आई, उणी कीमत रे मों वा आपरी जमी जागीरी बेच एन रुपया टका ले रतनगढ़ रे हमें वो रवाने। बेवतो, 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 पहला री टाइम री बात है, पैदल बेवणो पड़तो, लोगों कने साधन कीं होता कोनी। अब वा जोरावर री जमी ही, जकी आप जाणो 100 मोहरों रे मों पूरी री पूरी बिक चुकी। और उणने हाथे हाथे एक छोटो सो जोरावर रो घर भी हो, वो भी उण जमी रे हाथे हाथे बेच दियो। जोरावर रवानो होयो और बेवतो बेवतो उण रतनगढ़ में जावण लागो। एक दिन मार्ग रे मों कोई एक व्यक्ति मिलियो और उण जोरावर ने हमासार पूछ्या। वाकई में वो कोई ठग हो, चोर हो, लुटेरो, चालबाज व्यक्ति हो। जोरावर ने हमासार पूछ्या, जोरावर कह्यो, मैं रतनगढ़ जाऊं। उण आपरो नाम दीनू बतायो, कह्यो, जोरावर, मैं भी रतनगढ़ जाऊं। यूं करते करते हैंदोण करी, जोरावर ने हैंग हालचाल पूछ्या, हमासार पूछ एन जको भी दीनू रे ठगाई करने वास्ते जिण बायोडाटा री जरूरत पड़ी, वे सब उण जोरावर कनूं जाण लिया। कह्यो, जोरावर, तू भी तो रतनगढ़ जावे और मैं भी रतनगढ़ जाऊं, दोनों रतनगढ़ जावां तो आपे क्यों नी भेळा भेळा हालो। अब उण दीनू ठग धीरे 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 इण बात ने जाण ली कि जोरावर कने किता पैसा है, और किता पैसा कीकर लाया, कई चीज री बिक्री करी और इण कने जको पैसा भेळा होया। आ सब बात उण दीनू ने पतो लागो। दीनू बेवतो, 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 आ ई विचार करतो, घड़े ने भांगे, घड़े ने भांगे। किणी भी प्रकार अगर मौको मिल जावे तो मैं रुपया इण कनूं सब ऐंठ लूं। इण कने 100 मोरों है, वे मोरों मैं लेन जातो रहूं, म्हारे जिंदगी भर सोरियों करणी नी पड़े, म्हारे कमावणो नी पड़े। आ बात विचार कर एन दीनू है जको जोरावर ने कहण लागो, के जोरावर, आगे रतनगढ़ नगरी नेड़ी आयगी। इण नगरी रे मों बड़ों नी, जणो अपणे कने धन है, म्हारे कने तो है जको है, पण थारे कने धन है, 100 मोरों है। और 100 मोरों रो कर देणो पड़ी, उणरो टैक्स देणो पड़ी। ईंज राजा आपरी नगरी रे मों आपणे प्रवेश होण दे कोनी। उण टाइम रे मों जोरावर कह्यो, बात हासी है, तो हुआ कईं कोनी, जको भी होई जको कर आपे दे देऊं। कह्यो रे जोरावर, आपे कर तो दे देऊं, पण थोने ही देणो पड़ी कर, मने ही देणो पड़ी, और नेम है 10 मोरों रो कर। तो नेरो नेरो अगर आप दोनों कर देवो, तो 10 मोरों थोने देणी पड़ी और 10 मोरों मैं देऊं। 20 मोरों राजकोष रे मों जमे हो जाई। राजा बहुत ही गलत प्रवृत्ति रा राजा है और लोगों कनूं कई प्रकार रा ए पैसा ऐंठ ऐंठ और रिश्वत ले ले और जको कर ले ले, आप है जको ऐश और आराम करे। गरीब लोगों कनूं ले एन आप खुद ऐश रे मों पैसा उड़ा दे। इण वास्ते आपे दोनों पैसा एक कने ले लो और एक जणो बण जाओ नौकर और एक जणो बण जाओ सेठ। तो जोरावर ने दीनू कह्यो, मैं बण जाऊं सेठ और थू बण जा नौकर। आपे वो नगरी रे मों प्रवेश हुआ जणो मैं कह देऊं, भाई मैं तो सेठ हूं, वो म्हारो नौकर है। धन आपे दाऊजी करन 10 मोरों देन छोड़ा देऊं, एन आपे रतनगढ़ रे मों प्रवेश हो जाऊं। पसे थारो धन थारे और म्हारो धन म्हारे। मैं ही म्हारे उठे जान कोई धंधो करूं और थारे थू धंधे वास्ते तो जावे ही जाए। जोरावर देख्यो भाई, बात तो हकरी करी है, सीधी 5 मोरों री वसत वे, नी तो 20 देणी पड़ी और 20 नी देवो, इणने देणे हूं अपन 10 मोरों काम हज जाई, 5 इणी लागी और 5 मोरों अपनो खर्चो आयो। भली बात है, और भली बात में अवड़ो कुण देवे? जोरावर कह्यो, भाई दीनू, बात हासी है, तो थू के तो आ बात अपने तय, मैं थारे हाथे, थारे भेळो। वा वे उठूं रवाना होया, रतनगढ़ रे नगरी रे गेट रे माथे, पोल रे माथे गया परा। पोल रे माथे जावता ही जका राजा रा आदमी हा, ए भाई हिदुर जाओ? मैं रतनगढ़ नगरी रे मों जाऊं, कमाई करने वास्ते, धंधो करने वास्ते। कहे, पोटकी रे मों कईं है? पोटकी रे मों धन है, तो कर देणो पड़ी, कर दे देऊं। कितो देवो? 10 मोरों। दो जणा हो? दो जणा तो हो, पर ओ तो म्हारो नौकर है और मैं इणरो सेठ हूं। तो सेठ वे जको कर दे, इण कने तो कोई पैसा है कोनी, ओ तो म्हारे भेळो धंधे माथे हाले, ओ भला कर लावे तो ही लावे कठूं। अब दीनू 10 मोरों वण राजा रे आदमियों ने दे और कह्यो, भाई, ए 10 मोरों है और थे थोरे राख लो, मैं अन रतनगढ़ रे मों अब जावां। 10 मोरों कर रे रूप में दे एन और आपरो नाम लिखा, दीनू और जोरावर। दीनू रो नाम सेठ में लिखीज गयो और जोरावर रो नाम मुनीम रे मों लिखीज गयो, नौकर रे रूप में। दोनों रतनगढ़ रे मों प्रवेश हुआ। पर ऐंदी नगरी ही, जाणकार सवा तो कठी जावणो ही बहुत बड़ो दोरो है। दीनू कह्यो, मैं अठे एक बार आयोड़ो, एक सरा है, ओपे यूं करो, उणे जको सरा रे मों हाल जाओ। दीनू और जोरावर दोनों उण सरा रे मों प्रवेश हुआ। सरा रे मालिक ने कह्यो, म्हे दो जणा हो, सेठ और नौकर, और दोनों अठे रात रहवणो सो। अब जोरावर नौकर बण्योड़ो हो। जोरावर ने थोड़ो अजीब तो लागो, वो बार बार नौकर कहवे, कहीं न कहीं इण बात रे मों साल भी हो सके, कईं पतो वो आदमी म्हारे में धोखो भी कर सके, लेकिन आपणे कहूं, आपणे घणो इणे हाथे रहणो है कोनी। आज की रात आप अठे गुजार दो, काले दिन रा आपणे आप कहीं जको आपणे धंधो ढूंढ ले। अब दोनों उठे रात या, दन उगते ही जोरावर आपरो थैलो ले एन बा 100 मोरां, उणमें 90 मोरां बाकी री, 90 मोरां री पोटकी लेन रवाने होण ढूको, दीनू पकड़ी बा पोटकी। किदो जाओ, जाऊं बस, मैं मारे मारग जाऊं, मारे मैं धंधो करूं। धंधो करने वास्ते आयो, अठे बैठो मारे धके कोनी, मैं जको धंधो करने वास्ते। दीनू कह्यो, धंधो करने भले जाओ, मैं कोई थाने मना को करूं, पर वो मारो धन है जको आप हदेरू ले जाओ, वो धन कठे ले जाओ? पण जोरावर कह्यो, कांई बात करे रे, वो धन थारो कठे? धन तो मारो है, 100 मोरां मारी, और मैं थने दीनी, एको कर बसावण सारू। ते हो ही नहीं सके, कोई करार नहीं है। मारी मोरां ही और मैं 10 मोरां कर चुका दियो, ए 90 मोरां है, ए मारी है, इणे में थारो कोई हक नहीं है, थूं थारे अठूं जा सके। जोरावर बहुत बड़ो उदास होयो, चेहरे रे माथे चिंता री लकीरों खींची गई। मन रे मों विचार देख्यो, रे भगवान केड़ी करी है, मैं एड़े मोड़े मिनख रो हाथ कर्यो और मैं जमी जागीरी बेस अठे आयो, धंधे रे वास्ते आयो, 100 मोरां मारे जमी री कीमत है। इण मारे मों धोखो कर लियो, चालबाज करी और मारी है जको 100 रे 100 मोरां आपरी कर ली। जोरावर ने उठूं बारे काढ़ दियो। अठी अठी मिनख आया, लेकिन दीनू आपरी सफाई देवण में कोई कमी नी राखी, कोई कसर नी छोड़ी। उठूं जोरावर ने फ्री कर दियो। जोरावर कह्यो, मैं गांव रा चार मिनख भेळा करूं, चार मिनख भेळा करूं और चार मिनख भेळा कर मैं न्याय कराऊं, क्योंकि ए मोरां मारी, थारी ठीक कोनी। दीनू कहे, जा परो, गांव रे मां मिनख वसे घणा ही है, एन तू थारे भलाई मिनख भेळा कर दे। अब वो पासो प्रतापगढ़ जावे तो भुआं घणी, रुपया टका उणे गम गया। परदेस रे मों आयो, प्रवासी हो, उणे ओळखाण उठे ही कोनी। अठी अठी पूछ और गांव रे मों 10-15 मिनख उण इकट्ठा कर ही लिया। भाई साणो कह्यो, देखो, मैं प्रतापगढ़ रो रहण वालो हूँ और बेवते बेवते मने एक आदमी मिलियो, नाम दीनू है। मारे कने 100 मोरां ही, एन 100 रो 100 मोरां है जको इण ऐंठ ली, धणी बणी। पंचों कह्यो, भाई, उणे बुलाओ। दीनू ने बुलाया, दीनू कहे, 100 मोरां इणी कठे ही, 100 मोरां तो मारी ही, और मारी मोरां रो धणी बण जावे जके हूँ तो कोई मोरां इणी वे कोनी, पर मोरां मारी जके में कोई फर्क नहीं। पंचों कह्यो, रे इणी बात री परीक्षा करनी पड़ी, न्याय करनो पड़ी। कह्यो, पर कोई सबूत साक्षी लाओ। अब जोरावर रे साक्षी और सबूत रे वास्ते प्रतापगढ़ जावणो पड़े। प्रतापगढ़ हमें बहुत दूर हो, जान पासो आ नहीं सके। और दीनू रे साक्षी घणा ही हा। दीनू कहे, साक्षी लियाऊं। कुण लाओ? अरे साक्षी लियाऊं। पहलो साक्षी तो आपरे पोळणे माथी जका आपरे कर लेवणिया आदमी वे है, वोने बुलान भले पूछ लो, आपरो कर कण भरियो, मैं भरियो कि नी भरियो, बुलाओ बाने। दो आदमियों ने बुलाया, कह्यो, भाई, इन दोनों ने आप जाणो? बिल्कुल जाणो, आज हूँ 2 दिन पहला इन नगरी में प्रवेश हुआ। तो इणे में सेठ कुण है, नौकर कुण है? दीनू रे हामे आंगली करन कह्यो, ओ सेठ है और जोरावर नौकर है। जोरावर रो मुंडो उतर और पानी दे दियो। धन संपत्ति घणी उणी ही, पर हाथे करन हैंग गमाई दी, कांई करे। बिल्कुल बात ही सही है। गेट रे मों प्रवेश हुआ, जण दीनू अपने आप ने सेठ बतायो और जोरावर अपने आप ने नौकर बतायो हो। तो अब जोरावर कीकर नट सके, आ बात कीकर कर सके कि मैं नौकर कोनी, सेठ हूँ? कीकर आपरी बात जमा सके? के और सबूत? और सबूत सरां रो मालिक है। उणे बुलायो, सरां रे मालिक ने कह्यो, कीकर इणमें सेठ कुण है भाई, नौकर कुण है? दीनू रे हामे हाथ करन कहे, ओ सेठ है और जोरावर नौकर है। क्योंकि वो जो जोरावर है नी, इण खुद कह्यो मैं नौकर हूँ। कह्यो कि नी कह्यो? जोरावर कह्यो, बिल्कुल कह्यो। तो पंचों कह्यो, भैया तो हामे पड़ी दिए तो धन दीनू रो ही है। पण जोरावर रे आंखों में पानी आई गयो। रोते रोते कह्यो, आप ही खाडो खोद दियो, मैं कांई कोनी। कोई समझदार मिनख हो, उण कह्यो, अरे जोरावर, होयो कांई? के खाडो आप ही खोद दियो। तो ये बात तो बता, के पंचों तो न्याय सही कीनो, पण बयान देखन कीनो, हकीकत न्याय नी होयो। फर्क है, एक फर्क है। पंचों दीनू ने कहे, दीनू, असली धणी तो हमें थूं ईज है, पण एक दिन थने जो कठे मारे घरे रहणो पड़े। उणरे बाद रे मों काले दोबारा है जको थोने न्याय कर देवां। दीनू कहे, न्याय तो वे चुको, दोबारा मोने कांई न्याय? न्याय तो हो चुको है, पर है जको हमें थोरी है जके में तो कोई फर्क है नी है, 80 रुपया तो 90 मोहरों है थोरी, इणमें तो कोई फर्क है नी, पर है जको काले मैं दोबारा इणरो फैसलो देवां। अब दीनू ने कोई तरीके रो डर हो कोनी, कोई भौ हो कोनी। पंच न्याय कीनो, दोनों ने मोहरों गिणनो कयो, दोनों ही कयो कि म्हारे 90 मोहरों ही, मोहरों गिणी, वाकई में 90 हुई, कोई फर्क हो कोनी, दो ही बराबर हा। पंचों दोनों ने रात रा रोक अन पंचों एक कोई आइडियो बणायो। रात रा, आधी रात रा 12 बजे री टाइम रे मों उण दीनू रे कमरे रे मों आदमी भेजियो। वो आदमी दीनू ने हेलो कियो, दीनू, बैठा वो। के कुण? के बस काले दिन रा पंच पंचायती करे जके रे मों ही एक आदमी आयो हूँ। मैं सोने सोने आयो हूँ। कीकर के उण पंचों रे ग्रुप रे मों हेंगों आगे मैं ही हूँ। अच्छा, तो बोलो, बोलो कांई, काले दिन रा फैसलो दोबारा सुणावणो पड़ी। तो बस सुणा दीजो, कांई कोनी, फैसलो तो म्हारे पक्ष में ही है, म्हारी ज है मोहरों, मोहरों तो थोरी है, पर इणमें थोड़ो गड़बड़ वे गयो। मैं गयो जोरावर रे कमरे रे मों, और जोरावर मने 50 मोहरों दीनी। कयो, 50 मोहरों मैं थोने देऊं, ओ फैसलो म्हारी पक्ष में मुकरा। अब मैं कांई करूं बता। दीनू मन में विचार देख्यो रे, पंचों रे मन रे मों लालच आ गयो। इण वास्ते जोरावर 50 मोहरों दे तो आप 70 दे दो, 20 तो बचे, कयो मैं 70 मोहरों दे दूं, ओ फैसलो म्हारे पक्ष में कर दो। 70 तो दे, पण दे, हमें दे जणो वे, नी तो पछे दीनू के करो दे। उणे जको गिणती कर परी, 70 मोहरों उण रात रा पंच ने दे दी। 70 मोहरों ले और पंच आपरे घरे जान सुई गयो। दूजोड़े दिन दिन उगो, दीनू आपरी मोहरों री थैली ले और पंचों रे सभा रे में पूग गयो। पंच आप आपरे जगह माथे बैठा, कयो भाई, ए मोहरों हमें पासी गिणो, मोहरों पासी गिणो। दीनू ने पूरो भरोसो हो, 70 मोहरों रिश्वत री दीनी है, फैसलो तो अपणे पक्ष में ही जावणो है। पंचों रे गलतफहमी हुई, मन रे में लोभ आयो, इण वास्ते 70 मोहरों देणी पड़ी, बाकी फैसलो तो अपणे पक्ष में होयोड़ो ही हो। जोरावर रोवे तो भले ही रोवे, पण खैर 70 दीनी तो 20 तो अजी ही रही। जोरावर रे हाथ तो ए मोहरों आवे। पंचों कहे, दीनू, अब बताओ, इण पोटकी रे मों मोहरों किती है? दीनू चुपचाप खड़ो। जोरावर ने पूछ्यो, बोल, मोहरों किती है? के मोहरों है 90, क्योंकि उणे मों 20 ही, पण जोरावर कहे 90। दीनू ने कह्यो, किती है? दीनू चुपचाप खड़ो। अब 90 कहवे तो 90 मों ही कोनी, जे कह दे 20 तो 70 दी किने? पंचों कह्यो, बे दीनू री थैली संभालो। थैली संभाली, उणे मों 70 मोहरों है जको कम ही। पंचे कह्यो, 70 मोहरों कठे? बोलियो कोनी, बोलियो कोनी। एक पंच उण सभा रे मों बैठो, उण कह्यो, 70 मोहरों म्हारे थैली रे मों री। ओ तो नी बतावे, पण मैं बता दूं। बोल दीनू, ए 70 मोहरों मने क्यों दीनी रिश्वत री? यानी इणे बाद मने इण वास्ते दीनी कि मैं फैसलो थारे पक्ष में दे सकूं। अरे काला, थे हूं पहला मैं जोरावर रे कमरे रे मों गयो, जोरावर रे कनूं मैं मोहरों मांगी कि थने दिरा दूं, आधी दे कि नी दे। अन जोरावर कह्यो, म्हारी मेहनत री है, पूरी कहानी हुणाई, पूरी बात हुणाई। एक मोहर ही मने रिश्वत में देवण ने तैयार नी होयो, और थे 70 मोहरों रिश्वत में दे दी, इणरो मतलब थारो धन हो कोनी, और थारे मन में ही जको धन आवे जको ही ठीक है, मिले तो है, घर रे मों देणो कांई पड़े। इण वास्ते दीनू, तू चोर है, तू ठग है, थने राजा रे हवाले करणो पड़ी, थने बहुत बड़ी सजा मिलणी पड़ी। वो धन 90 रे 90 मोहरों ले और उण जोरावर ने दीनी। पंचों न्याय कीनो और दीनू ने राजा रे उठे जेल रे मों पुगा दियो। दोस्तों, पंच लोग इण प्रकार रो न्याय करता। आज भी जठे न्याय करे है पंच लोग बढ़िया, उण जगह बढ़िया ही करे है। अन जे कोई पक्षपात करे है तो गलती है, इणी पक्षपात नहीं करणी चाहिए, क्योंकि पंचों रे मों परमेश्वर वे। जे खोटी पंचायती करे तो कौन करे है, सोने सोने लिखीजे ऊपरले कोने। तो हमेशा सत्य रे मार्ग माथे बेवणो और सत्य री ही जीत होया करे। तो दोस्तों, आपने वो न्याय केड़ोक लागो, आप कमेंट करन जरूर बता दीजो। एड़ी बातों सुणण सारू इण चैनल रे हाथे आप जुड़ियोड़ा रहिजो। पाछा मिलांला अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जठे तक आप सबने हरिओम, जय महादेव।